65, 66, 67, 68, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 59, 60, 61। कति करा भुलात हों कस लागथे। 67, 68, 59, 60, 61। ए बैसाखू। काय बाबू? एक काम कर, ले भाई रहन दे ते पढ़, मैं फोन लगावत हूँ। हाँ बाबू। 67, 68, 59, 60, 61। अरे थोड़ा धीरे धीरे पढ़ ना जी बैसाखू। हाँ बाबू। 67, 68। हेलो। हेलो, हाँ जी बोल। हाँ सुन ना, वो तोला बोले रहेंव ना, तेला कैंसिल कर दे। तोर करा एप्पल के होही नहीं? हाँ मिल जाही ना। हाँ त फिर पहिली बोले रहेंव तेला कैंसिल कर दे, अउ एप्पल के भेज देबे। हाँ ठीक है भैया। अच्छा हाँ सुन, छोड़े ला आबे ना, कोनो ल मत देबे, मुही ल देबे। हाँ ठीक है भैया। अच्छा ले चल ठीक है, रखत हों ना। बाबू, काकर बर मंगात हस गा? काला मंगात हों रे? पढ़ाई लिखाई ल ध्यान दे अपन चुपचाप। पढ़ाई लिखाई में ध्यान नहीं है। पढ़त तो हों गा। 67, 68, 59। बाबू ह काकर बर मंगात हे? दाई वो, एक ठन बात पूछूं तेला बताबे? काय बात ला बेटा? आज काय दाई, नवा नवा पहिने हस अउ पूजा के तैयारी करत हस? आज हमर मन बर स्पेशल दिन हे बेटा, ते अभी नहीं जानस, बड़े होबे तहन जानबे। बता ना वो, काय आज? तहन तोला एक ठन बात बताहूँ। का बात हे रे? काय बात बताबे? तैं बता ना, आज का दिन हे तेला, तब बताहूँ। आज करवा चौथ हे बेटा, हमन उपास रथन। तहन अउ काय काय होथे? जत्तेक भी सुहागिन मन हे, तेमन आज के दिन उपास रथे बेटा। तहन अउ काय होथे दाई? बता ना वो। संझा कुन चंदा उथे तहन ओला देख के सब अपन अपन घर वाला के पूजा करथे। तैं ये सब ला काबर पूछत हस? तहन ओमन ला गिफ्ट मिलथे ना दाई? अई, ते कइसे जानेस रे? दाई, बाबू ह तोर बर गिफ्ट मंगाए हे। ते कइसे जानेस रे? का गिफ्ट हे? बाबू ह तोर बर मोबाइल मंगाए हे, गिफ्ट दे बर। अई, सही में बेटा? तोला कोन बताइस रे? ओ बाबू ह दुकान वाला संग बात करत रहिसे, तेला मैं सुने हंव। गिफ्ट दिही कहिके जानत रहेंव रे, लेकिन मोबाइल दिही करके नी जानत रहेंव बेटा। दाई, तैं तोर जुन्ना वाला मोबाइल ला मोला देबे ना। तैं अभी ले मोबाइल ला का करबे रे? अभी पढ़ाई लिखाई में ध्यान दे बेटा। हाय दाई, तोर जुन्ना मोबाइल ला मोला देबे ना। अई, अभी ले मोबाइल ला का करबे रे? जा पढ़बे जा। हाय दाई, मोला देबे ना तोर जुन्ना मोबाइल ला। अई, अभी ले का करबे ते मोबाइल ला? जा पढ़बे जा। चल छोटी ला फोन लगा के बता देथों दाई, खुश हो जाही। हेलो, हाँ, पाँव परत हों दीदी। हाँ, खुशी रह बहिनी। का बात हे दीदी, अब्बड़ खुश लागत हस, अउ उपास हवस नहीं वो? खुशी के बातेच हे बहिनी, अउ उपास कइसे नहीं रहूं? चल वो, काय मिलथे उपास रहे में? दिन भर भूखे रहे रह। काय मिलथे, तेला बिहाव होही त जानबे। अउ मोला तो वैसे भी आज कुछ मिलने वाला हे, अउ तहूँ ला मिलही। त तोर उपास रहे में मोला काय मिलही वो? तोर जीजा हा मुंह दिखाई बर गिफ्ट लाने हे। वो झगराहा हा कहाँ ले गिफ्ट ले आनिस वो? कभू साल गिफ्ट नहीं देते हा। अई, उसने कबे वो अपन जीजा ला? कभू साल नहीं देत रहिस त का होगे? सब्बो साल के ला ए साल देत हे। त ते कहाँ ले जाने दीदी गिफ्ट लानथे करके? बैसाखू हा सुनिस हे वो, तोर जीजा हा दुकान वाला ल फोन करे रहिस हे। हाँ, त गिफ्ट तो तोला मिलही वो, मोला काय मिलही? तोर जीजा हा मोला गिफ्ट में मोबाइल देत हे वो, त मोर मोबाइल ला ते ले जाबे। अई हाँ, त आज लेगे बर आंव का दीदी? अई रुक ना वो, मोला मिलन तो दे। हाँ दीदी, सही में बहुत बड़े खुशखबरी हे वो। हाँ, ले ठीक हे, राखत हों, हैं? हाय दई, भारी खुशी के दिन हे वो आज तो। अउ कोन ला फोन लगांव? अई, ओ धैर्य के मम्मी ल फोन लगाथों, भारी बतात रथे बड़े जान मोबाइल हे करके। हेलो, हाँ भाभी। हेलो, हाँ, काय करत हस भाभी? कुछ नहीं भाभी, एदे पूजा के तैयारी करत हों। हाँ, मैं तो तैयारी कर डारे हों भाभी। अउ भैया काय गिफ्ट देत हे भाभी ये साल? का पता भाभी, काय गिफ्ट दिही ते? तोर भैया तो मोला मोबाइल गिफ्ट देत हे। अई, बधाई हो भाभी, नया मोबाइल के। Thank you भाभी। मैं तो अब्बड़ कहेंव या, मोबाइल तो हे, अभी काम चलत हे, रहन दे करके। त काय किहिस जानथस? अई, काय किहिस भाभी? चार झन करा उठथस बैठथस, तोर मोबाइल हा जुन्ना लागथे किहिस भाभी। मैं तो अभी मना करत रहेंव वो, पैसा कौड़ी नहीं हे, रहन दे, ऐसे करके। त तोर भैया अच्छा अब्बड़ जिद करके महंगा वाला मोबाइल लिसे। ले भाभी, एक कर राखत हों, बाद में लगाहूँ। देखत हस, कइसे फोन ला काट दिस, गिफ्ट मिलत हे केहेंव तहन, अउ अपन ला गिफ्ट मिलथे तेला कइसे हमन ला बतात रथे। ओ ठाकुर भाभी ल घलो फोन लगा के बता देथों दई, तहन बाद में नी बताए कहिके झगरा करही। हेलो, हाँ भाभी नमस्ते, बधाई हो। अई, काय के बधाई भाभी? अई, तोला गिफ्ट में मोबाइल मिलत हे, तेकर बधाई भाभी। सुन ना भाभी, मैं थोकिन देर में लगात हों, हैं? कोने आए हे वो? हाँ, ले ठीक हे भाभी। अई, ये ठाकुर भाभी ला कोन बताइस मोला गिफ्ट मिलत हे कहिके? वो धैर्य के मम्मी छर होही, एको ठन बात ला नी पचा सके वो पेट में। चंदा रे, ए रे मोर चंदा। चुपचाप रहो ना टुरा हो, काय काय गाना लगाथो? त तोला का करना हे? बने नी लागत हे त झन सुन। मैं हा रोज सुनथों ये गाना ला हमर बड़े वाला मोबाइल में। हाँ, कतेक बड़ भाई? बड़े वाला बे, टच वाला हरे। हाँ, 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 हमर ले बड़े नी होही टुरा, हमर मोबाइल में पांच ठो कैमरा हे। चार ठन तो हे रे, कइसे पांच ठन कथस? पीछू हंग चार ठन, अउ आगू हंग एक ठन रे, पांच ठन नी होइस? तैं कइसे चुपचाप बइठे हस बैसाखू भाई? अरे, सबले बड़े मोबाइल हमर बाबू ले हे, 5G हरे, 5G। 5G? 5G company के? 5G company नहीं रे, 5G mobile, Apple company के, एप्पल के लेवत हे बाबू हा। तोर बर लेवत हे भाई? मोर बर नहीं बे, हमर दाई बर। तहन दाई के मोबाइल ला मैं धरहूं। तहन स्कूल लेके आबे ना भाई, गेम खेलबो। तुमन स्कूल में मोबाइल लेके आहू ना, त सर ला बताहूं टुरा हो। बता दे ना जा, का करही सर हा? वहू तो मोबाइल लेके स्कूल आथे। दाई, कतका बेर चंदा निकलही दाई? ओकर निकले के बेरा होही तब तो निकलही बेटा। दाई, ओ चलनी में देखबे चंदा ला। हव गा, पहिली चंदा ल देखहूं, तहन तोर बाबू ल देखहूं। त बाबू तो आए नहीं हे, कोन ला देखबे? चंदा ल निकलन दे गा, तहन तोर बाबू ल बलाबे। तहन गिफ्ट लेके आही ना दाई। हव रे, ये चंदा घलो जल्दी निकलत नहीं आज। दाई, ओ दे चंदा निकल गे। अई हाँ, ए, बला, बला, तोर बाबू ल जल्दी बला। हव, बाबू, चंदा निकल गे गा, जल्दी आ। ले भाई, जल्दी पूजा करो, चलो। बाबू, अउ वो गिफ्ट लेके आए हस नहीं? गिफ्ट? तोला कोन बताइस गिफ्ट रे? रहन दो जी, ओला कथो, ले आरती करो। मैं तो आरती उतारूं रे। ए, चुपचाप रह, चुपचाप पूजा ल करन दे। हाँ, ये ले, पूजा हो गे, अब देव। हाँ, ये ले भाई, एला पी के अपन व्रत तोड़। हाँ, व्रत तोड़हूं? का ये हा? ये हरे एप्पल मोबाइल ना बाबू। चल बे, एप्पल जूस। अउ ते बहुत बड़े कंजूस। हाँ, का बोले रे? कुछ नहीं बाबू। हाँ, देखे, चौंक गे ना, ते कहास ना, हर साल पानी च ला पियाथे करके, त ये ले भाई, एप्पल जूस पी के अपन व्रत तोड़। हैप्पी करवा चौथ। मोर मोबाइल। संगवारी हो, आज के हमर प्रश्न हे, सोने की वह कौन सी चीज है जिसे सुनार नहीं बनाता? त प्रश्न के उत्तर और वीडियो कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। जम्मो माता मन ला करवा चौथ के हार्दिक बधाई। अउ वहू लड़की मन ला बधाई, जेन मन पेट पिरात हे करके दिन भर खाना नी खाए अउ उपास रथे।